संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सबले पहली, सबले तेज आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। संगवारी हो, डर्राहू मत और ये मत सोचू कि आप मन कैसे करत हे करके। तो संगवारी हो, एक जो हमर छत्तीसगढ़ के जो बहुचर्चित फिल्म, जेकर आप मन सुने हो नाम ला शिवा पुत्रा, ओकर ट्रेलर आ चुके हे संगवारी हो। तो ये बड़े खुशी के बात है कि मन कुरैशी के एक अउ फिल्म जेन हा हिंदी वर्जन में, तेलुगु वर्जन में, जो दो भाषा में लगभग बनत हे और ये पूरा भारत में ये रिलीज होही ये फिल्म हा। और साथे साथ संगवारी हो, ये फिल्म के प्रोड्यूसर कौन है, आप मन जानत हो, छत्तीसगढ़ के बाहुबली निर्माता श्री जेठू साहू जी। और ये फिल्म ला निर्देशन करे हे देशु नारायणन जी, जेन हा ये मा सेकंड लीड भी करे हे। और संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बहुत अकन कलाकार मन ये फिल्म में काम करे हे। तो संगवारी हो, बिल्कुल एकर ट्रेलर आ गए हे, आप मन देखू। और कहाँ देखू, जो वीडियो चलत हे ओकर नीचे जो डिस्क्रिप्शन बॉक्स होथे, पूरा डिटेल होथे, वहाँ पे ओकर लिंक ला दे दे हूँ। साथे साथ आप मन सर्च भी कर सकत हो यूट्यूब चैनल में, जेकर नाम है ओम शिव साई फिल्म्स। तो संगवारी हो, ये चैनल आप मन सर्च करके वहाँ भी जाके आप मन देख सकत हो ये ट्रेलर ला। बहुत गजब के ट्रेलर है। ये एक्शन, मारधाड़ और प्यार से भरपूर ये फिल्म है। तो संगवारी हो, ये फिल्म ला आप मन बिल्कुल बहुत जल्दी थिएटर में देखू। जैसने बाकी फिल्म मन ला मया आशीर्वाद देथव, वैसने यहू फिल्म ला दूहू, काबर कि ये में आप मन के चहेता सुपरस्टार मन कुरैशी, लवली अहमद, जेठू साहू, सरला सेन, ऐसे अउ बहुत अकन कलाकार मन हे, जेन मन ह बिलासपुर से, रायपुर से, हमर छत्तीसगढ़ से ये मा रोल करे हे, अभिनय करे हे। तो संगवारी हो, ये जेन बहुत अच्छा बात है कि साथे साथ हमर छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, वो साउथ के कलाकार मन के साथ में एक कॉम्बिनेशन बना के ये फिल्म ला तैयार करे हे। और छत्तीसगढ़ी कलाकार और साउथ कलाकार मन के जो मिक्सअप है, वो आप मन ला बिल्कुल ये फिल्म में देखे बर मिलही। बहुत मजा आही संगवारी हो, फुल एक्शन है। जैसे कि आप मन ला शुरू में दिखाए हो, जो मन कुरैशी के जो डायलॉग दिखत है ट्रेलर में, "आना, आ", ऐसे टाइप के कुछ हवा है। अब मोला तो नहीं है, सुपरस्टार मन के अलगे बात रहिथे संगवारी हो। और ये फिल्म हा, जैसे ट्रेलर में थोड़ा देखे से मिलिस कि एक्शन तो है ही है, बीच में जो भाई के एक दुश्मनी होथे, वो पैसा, प्यार मोहब्बत के लिए वो चीज़ एकदम दिखाए गए है। तो बिल्कुल आप मन ये फिल्म ला, ट्रेलर ला देखू और बिल्कुल कमेंट्स बॉक्स में मोला बताहू कि आप मन ला कैसे लगिस हे ट्रेलर। तो संगवारी हो, सबले पहली सबले तेज देखत रहो सीजी नरेश और मया दुलार आशीर्वाद इसने बनाए रखू। और ये वीडियो बने लगी तो लाइक और शेयर जरूर करू। धन्यवाद, जय जोहार। हंसत रहो, मुस्कुरात रहो और देखत रहो। धन्यवाद, धन्यवाद। गाड़ी चढ़ा।